और देही के मैं तन तेरा ना। अरे देही के मैं तन तेरा ना, देही के मैं तन तेरा ना, सब फैशन पाछे। नौजवानो, थारा ढंग देख ले, भारत भाग। अरे देही के मैं तन तेरा ना, देही के मैं तन तेरा ना, सब फैशन पाछे का। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल में चोट। नौजवानो, थारा ढंग देख लगी भारत माँ के दिल पे चोट। और देही के मैं तन रह्या ना रे लोगो, सब फैशनबाजी का खोट। नंबर 1 के माध्यम से लिख्या, क्या लिख्या कवि ने? एक एक बोल बिल्कुल सुनने लायक लिख्या। कैसे भला? अरे ऋषि दयानंद के बेटो, हो ऋषि दयानंद के बेटो, ऋषि दयानंद के बेटो, थारे सर पे चोटी रही नहीं। पैंट पहर ली, पैंट पहर ली, वो गांधी वाली याद लंगोटी रही नहीं। अरे चाय पियो, बोल्या चाय पियो, थारे घरां नी खड़ू, चाय पियो, थारे घरां नी खड़ू, वो दूध की झोटी रही नहीं। आज खाओ छोले, खाओ छोले और भटूरे, वो मीसी रोटी रही नहीं। खाओ छोले और भटूरे, मीसी रोटी रही नहीं। अरे गर्दन मोटी रही नहीं रे। गर्दन मोटी रही नहीं रे। ओए गाल पिचक मारी ले हो। नौजवानो, थारा ढंग देख ले, भारत माँ के दिल पे चोट। देही के मैं तन तेरा ना, ना जीने में तन तेरा ना, हो गया खोट। नौजवानो, थारा ढंग देख ले, भारत माँ के दिल पे चोट। के ऋषि दयानंद के बेटो, थारे सर पे चोटी रही नहीं, और पैंट पहर ली गांधी वाली, मगर वो याद लंगोटी रही नहीं। न्यू बोल्या रे, अरे चाय पियो, थारे घरां नी खड़ू, वो दूध की झोटी रही नहीं। आज खाओ छोले और भटूरे, मगर वो मीसी रोटी रही नहीं। थारी गर्दन मोटी रही नहीं, अरे थारी गर्दन मोटी रही नहीं, होए गाल पिचक माली ले होठ। और देही के मैं तन रह्या ना बुजुर्गो, सब फैशनबाजी का खोट। आज का दादा नौजवान ऐसा हो गया, दादाजी वो थारा टाइम था पुराना, घर पे सर के ऊपर धर के 2.5 मन की बोरी, धर के 2.5 मन वजन सर पे, और लेके 2 सेर गुड़ खाते हुए कई कई कोस पैदल चले जाया करते थे, पता भी नहीं चलता था। थारा टाइम था पुराना, थमने खा रखा था देसी। और आज जो चल रहा है ये छुरी बैठी, खुद दादा मैं भी इनमें हूँ। आज चल रहा है दादा यूरिया, ये यूरिया की बीमारी है। क्यों? क्योंकि देसी टाइम था दादा, थमने पुराना खाया, वजन की कोई परवाह नहीं करी, खूब मेहनत करी। आज का नौजवान ऐसा हो गया सज्जनों कि घर से 1 किलोमीटर या 2 किलोमीटर स्कूल में जाना हो या कॉलेज में जाना हो, दादा, आज का नौजवान 1 घंटे, 2 घंटे सवारी का इंतजार तो कर सकता है बस स्टैंड पर खड़ा होके, लेकिन पैदल चलने की गुंजाइश नहीं रही। मेरे नौजवान साथियों से निवेदन है, अगर रागनी अच्छी लग रही है तो तालियों से समर्थन जरूर कर दें। बहुत बहुत धन्यवाद। के लिखा भला? अरे बिना सवारी रे बिना सवारी, बिना सवारी 1 मील पैदल चलना बस की कोन्या। 20 किलो भी, 20 किलो भी वजन आज सर पे ठाणा बस की कोन्या। देखो टीवी, देखो टीवी फिल्म राम का गुण गाणा बस की कोन्या। कई कई बोतल रहा, कई कई बोतल, कई कई बोतल पी जाओ, अरे कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। धन्यवाद। गुप्तदान 100 रुपए। कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। कई कई बोतल पी जाओ, थारे घी खाणा बस की कोन्या। एक दादा बहुत अहम बात लिखी, अगर अच्छी लगे तो सुनने के बाद मैं ताली जरूर चाहूंगा। अपना बाप नुहाणा बस की कोन्या। बाप नुहाणा बस की कोन्या। बाप नुहाणा, अपना बाप नुहाणा बस की कोन्या, ये बहू का धोत पेटी कोट। नौजवानों, थारा ढंग देख लेंगी भारत माँ के दिल पे चोट। के बिना सवारी 1 मील पैदल चलना बस की कोन्या, और 20 किलो भी वजन आज सर पे ठाणा बस की कोन्या। अरे थम देखो टीवी फिल्म राम का गुण गाणा बस की कोन्या। अरे थम कई कई बोतल तो पी जाओ, पर थारे घी खाणा बस की कोन्या। अपना बाप नुहाणा बस की कोन्या। अरे अपना बाप नुहाणा बस की कोन्या, पर दादा ये बहू का धो दे पेटीकोट, और देही के में तंत रहे ना बुजुर्गो, सब फैशनबाजी का खोट। नंबर 3 के माध्यम से लिखा, के लिखा भला कैसे? अरे थारे ते बोल्या म्हारे ते, हाँ। अरे थारे ते ये बुड्ढे अच्छे जो शेर की तरियां ललकारे। बेशक देखो, बेशक देखो, अजमा के ये तुमसे पहले ना हारे। कैसे पैंट, कैसे पैंट खिले देही पे, तन भी मांस नहीं थारे। बन के दारूबाज नंग माँ बापां की इज्जत तारे। बन के दारूबाज नंग माँ बापां की इज्जत तारे। यो बहू बेचारी घर सर मारे। बहू बेचारी घर सर मारे। पहलवान राम ठालो। नौजवानों, थारा ढंग देख के भारत माँ अरे देही के में तंत रहा ना, देही के में तंत निजामपुरा, उनकी तरफ से 100 रुपए का पुरस्कार रागणी पे खुश होकर के आया है। और सज्जनों, तीन कली आप लोगों के बीच में रखी है। अगर रागणी अच्छी लग रही हो और दादा मेहनत भी अच्छी लग रही हो, तो एक बार दोनों हाथ उठा करके तालियों से आशीर्वाद जरूर दे दें। क्या लिखा अंतिम कली के माध्यम से? और दुनिया में इज्जत होती, लोगो, दुनिया में इज्जत होती माणस के उच्च कार्यों की। आज स्त्री के बस नीत हुई हनुमान से परणधारियों की। कह खटाणा, कह खटाणा रामेश्वर थी ये भारत भूमि आर्यों की। और चंद्रलाल, गुरु चंद्रलाल जैसे मर्द हुए जो सेवा करे नारियों की।